जी। ते अगर अस भाशा बोलगे निं ना, उसी उप्परा उप्परा अस लैगे ना, जी। बेस निं ओह्दा, जड़ें कन्नै निं जुड़गे, ते समझो फिर ओह् टोन साढ़े गले दी खराब होई जंदी ऐ। हां जी। ते ओह्दे कन्नै फिर जेह्ड़ी साढ़ी गायकी ऐ, ओह्दे च बी बड़ा फर्क पौंदा। जंदे दा करनियां छंदा ओ छोड़ो मियां, रातीं दा जाना। और बगैर रिदम एह् तां गाइयां जंदियां हां। एह्दे बिच 20-20, 40-40 लोक बेहियै, तरकालें आह्ला मौका ऐ, हां जी। संञा आखदे जिसी, जी, जी। उसलै बेहियै लोक गांदे हे। "आप पार्लियामेंट में आए हो, मोदी जी के लिए कुछ गाओ।" अच्छा। ते में आखेआ, "हून इकदम जल्दी जल्दी में मोदी हुंदे वास्तै केह् गां?" जी। तो फिर चलो, जल्दी जल्दी में दो लफ्ज उं'दे आस्तै गाई ओड़े। इस डोगरी दी, लोक आखदे, "अस डोगरी प्रमोट करा करने।" नेईं, डोगरी असेंगी प्रमोट करा करदी ऐ। इस डोगरी ने मिगी देश विदेशें च लेई गेई। में दिक्खो, कल इ'नें कुड़ियें गी पुच्छा दी, अस त्रप्पना आखने आं। त्रप्पना बड़ा घट्ट पता जागतें दी, लेकिन, हां जी, ग्राएं दे बच्चें गी पता त्रप्पना। नेईं छोड़दे हैन। बिल्कुल निं छड्डदे। ते साढ़े लोक न, जित्थै दो बंदे किट्ठे होङन ना, पिच्छें भाएं डोगरी बोला दे होङन, जेल्लै दो बंदे, कुड़ियां खास कर, जित्थै चार कुड़ियां खड़ोती दियां, उ'नें अपने बिच लुच्च सेकना, उ'नें आखना, "एह् नेईं जी, इत्थै एह् दो कुड़ियां न ते में की पिच्छें घट्ट रेही आं?" बस, बस। उ'न्नै इं'दी लेई पौना। ते कोई निं, नेईं बोलङन भाशा, ते में ते कुड़ियें गी अज्ज दी आखङ, तुसें ते पाप बी लग्गोग। जे तुस डोगरी निं ना बोलगे, तुसें पाप बी लग्गोग। डोगरी लोक साहित्य, डुग्गर ते जम्मू आह्लें दा बड़ा गै खूबसूरत इक चेहरा ऐ। तुसें सारे दर्शकें सोचना होग भला कि'यां? दर्शको, जि'यां जन्म थमां लेइयै मरने तक्कर बथ्हेरे गीत न साढ़े लोक गीत च। अस गान्ने आं, अपने दिलै दी गल्ल करने आं। एह्दे च साढ़ी संस्कृति बी ऐ, गीत बी हैन, संगीत बी ऐ, भक्ति गी बी लेई लैओ, ओह् बी बिच्च गै आ दी ऐ। मतलब सारें गी इन्ने ने जेह्ड़ा ऐ ना संजोइयै रक्खे दा अपने अंदर गै। ते तुस सोचो कि भला जी दिलै दी गल्ल अस सिर्फ बोलियै निं कुसै गी सनाई सकने आं, छड़ा आखियै निं दस्सी सकने आं, बल्कि उसी गाइयै बी दस्सी सकने आं। हून तुसें सोचना होग भला कि'यां? आओ जरा सुनचै इक बारी दिलै दी गल्ल। बडलै बडलै बेल्लै ते कोड़ा पीड़ां गे बाजियां। तेरी का छोड़ो मियां, रातीं दा जाना, ओ छोड़ो मियां, रातीं दा जाना। वाह! आशा केसर जी, थुआढ़ा बड़ा-बड़ा स्वागत ऐ साढ़े कार्यक्रम आओ सिखचै डोगरी च। तुं'दा बी मता-मता धन्नवाद जे तुसें असेंगी चेता कीता। बड़ी शैल शुरुआत तुसें कीती ऐ, कि'यां कि आओ सिखचै डोगरी। जी। डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ। जी, जी। असेंगी एह्दे पर गर्व होना चाहिदा। जी। कि'यां कि एह् साढ़ी माऊ दे पेट बिच्चा निकलदी ऐ। जी, जी। ते मता बसोस इस चीजा दा कि मावां अजकल जेह्ड़ियां, जी। मतलब, डोगरी गी किश इ'यां पिच्छें गै छोड़ा दियां, ज्यादा हिंदी, अंग्रेजी, चलो, सारियां भाशां बोलो तुस, जी। लेकिन अपनी जेह्ड़ी मातृभाशा साढ़ी डोगरी खासकर बड़ी मिट्ठी बोल्ली ऐ साढ़ी, ते इसी बसारना निं चाहिदा ऐ। बिल्कुल, ते बिल्कुल। जरूर बच्चें कन्नै बोलनी चाहिदी ऐ। आओ सिखचै डोगरी, ते मेरे कोला बी जिन्नी कोशिश होग, में तुसेंगी सखाङ, जी, ते जी। तुस सिक्खो। बड़ा-बड़ा धन्नवाद मैडम जी थुआढ़ा, ते थुआढ़े शिष्य मधु रानी ते प्रियंका शर्मा, थुआढ़ा बी बड़ा-बड़ा स्वागत ऐ साढ़े कार्यक्रम आओ सिखचै डोगरी च। तुसें अज्ज साढ़ा, केह् आखचै हून, कोई शब्द निं ऐ, जेह्ड़ी भाख तुसें गाई ऐ, खास करियै जेह्ड़ी मियां दी, जी, जी। शब्द निं थ्होआ दे इस बेल्लै। मन इन्ना मगन होई गेदा हा थुआढ़ी भाख च कि इन्नी सुरीली आवाज ऐ थुआढ़ी। में आखनी कि लोक संगीत गाना सब तों मुश्कल ऐ। जी, जी, जी। थुआढ़ा केह् विचार ऐ एह्दे बारे च? नेईं, अगर बड़ी मुश्कल नेईं ऐ, अगर तुस, मेरे आखने दा कि जि'यां मातृभाशा ऐ साढ़ी, अगर अस घर बोलदे रौह्गे ते साढ़ी इक गले दी टोन जेह्ड़ी ऐ ना, जी, जी। एह् बी इक अपनी-अपनी भाशा उप्पर अपनी-अपनी टोन जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी शैल सैट्ट बौंह्दी ऐ। जी। ते अगर अस भाशा बोलगे निं ना, उसी उप्परा-उप्परा अस लैगे ना, जी। बेस निं ओह्दा, जड़ें कन्नै निं जुड़गे, ते समझो फिर ओह् टोन साढ़े गले दी खराब होई जंदी ऐ। हां जी। ते ओह्दे कन्नै फिर जेह्ड़ी साढ़ी गायकी ऐ, ओह्दे च बी बड़ा फर्क पौंदा ऐ। जी। ते अगर तुस मातृभाशा जेह्ड़ी साढ़ी ऐ, मावां, कुड़ियां, मुड़े साढ़े घर बोलङन, ते एह्दे कन्नै साढ़े गले दी जेह्ड़ी इक खूबसूरती ऐ डोगरी दी, जी, जी। साढ़ी अपनी लोक संगीत कन्नै जुड़ी दी होंदी ऐ। फोक कुसी आखदे? इस्सै आखदे। फोक, हां जी। आखने दा मतलब होंदा कि साढ़ी हर चीज कन्नै जुड़ी दी होंदी ऐ ओह्। जी, जी। ते ओह् फिर साढ़ा, जिसलै अस गीत गागे, कोई बी फोक गीत गागे, ते ओह्दे बिच साढ़ी ओह् जेह्ड़ी ऐ, गले दी टोन ऐ, ओह् बड़ी शैल सैट्ट बेही ते मैडम, एह् शास्त्री संगीत कोला किन्नी बक्ख ऐ? दिक्खो, जेह्ड़ा एह् शास्त्री संगीत होई गेआ, लाइट म्यूजिक होई गेआ, जी, जी। क्लासिकल होई गेआ, एह् सारा फोक बिच्चा ते निकले दा ऐ। एह् थोह्ड़ी तुस आखो कि कुतेआ बक्खरा निकले दा, एह् फोक, जी, जी। बिच्चा गै निकले दा। हां जी, हां जी। लेकिन ओह् कुसै ने आखेआ हा ना कि जेह्ड़ा बड़ी इक विशाल चीज होंदी ऐ, हां जी। बड़ी कोई बी विशाल लाई लैओ, जिसलै ओह्दा मता प्रचार होंदा, मता, फिर ओह् केह् करदे, बक्ख-बक्ख लेई पौंदियां, ओह्दे टोटे लेई पौंदे होन। जी। इ'यां गै इ'यां होंदे-होंदे कदें जमानै जिसलै हा छड़ा फोक गै होंदा हा हर भाशा बिच। हां जी। ते हून इ'यां-इ'यां होंदे-होंदे, चलो, फिर एह्दे बिच बड़ी सारी कला आई गेई, एह्दे च संगीत बिच फिर रिदम आई गेआ। पैह्लें ते रिदम होंदा गै नेहा ऐ। हां जी। फिर रिदम आई गेआ, फिर एह्दे कन्नै बक्खरी-बक्खरियां बंडां होई गेइयां, बक्खरी-बक्खरियां एह्दी स्पैशलिटी जिसी आखदे न, ओह् होई गेइयां। हां जी। ते जेह्दे कारण साढ़े फोक जेह्ड़ा, कोई बी भाशा दा फोक ऐ, खासकर में डोगरी दा आखूं, हां जी। इसी पछाड़ लग्गी बड़ी ज्यादा, मती सारी लग्गी गेई। जी, जी। क्योंकि अज्ज साढ़े बच्चे डोगरी बोलदे बी हैन, में दिक्खनी आं कुछ सारे गीत बी गांदे बच्चे, हां जी। ओह्दे बिच काफी साढ़ा जेह्ड़े लफ्ज न, ओह् अग्गें पिच्छें होई जंदे, उ'नेंगी पता निं लगदा, और कुसै गी पुछदे बी हैनी हैन, हां जी। कि अस पुछचै कि एह् लफ्ज गलत होआ करदा ऐ, जी। लेकिन नेईं, ओह् गलत गै बोली ओड़दे। फिर जिसलै एह् चीज साढ़ी अग्गें जाग, कोई उस चीजै गी सुनग, जी। फिर उ'न्नै बी ते गलत ही बोलना ना। हां, ते बिल्कुल। हां, इस्सै गल्ला एह् जेह्ड़ा बाकी संगीत ऐ, सारे बहुत अच्छे न, ओह् कोई रिदम बिच न। असें बी दिक्खो, एह् जेह्ड़ियां परानियां भाखां हां, असें बी रिदम बिच कीतियां एह्। हां जी। तां करी कीतियां कि साढ़ी जनरेशन जेह्ड़ी ऐ, जी। इसी पता लग्गै कि नेईं, एह् बगैर रिदम गै नेईं गाइयां जंदियां, और बगैर रिदम एह् तां गाइयां जंदियां हां। एह्दे बिच 20-20, 40-40 लोक बेहियै, तरकालें आह्ले मौकै, हां जी। संञा आखदे जिसी, जी, जी। उसलै बेहियै लोक गांदे हे। ते हून अज्ज दिक्खो, इक ते मोबाइल ने असेंगी मार दित्ती ऐ बड़ी सारी। हां जी। कि'यां कि बच्चे कोई बी इस पासै निं आवा दा। हां जी। ते डोगरी दी ते गल्ल गै छोड़ो तुस, डोगरी पता निं केह् गल्ल होई गेई ऐ कि साढ़े बच्चे डोगरी आह्ले पासै घट्ट आवा करदे न, मते घट्ट आवा। मां-प्यो गै बी निं उ'नें आखा दे न कि तुस बोलो भला, उं'दे कन्नै गल्ल बी निं करा दे ओह् डोगरी च। नेईं करा दे, मां-प्यो ते भलेआं निं ना गल्ल करा दे हैन। ते जेल्लै मां-प्यो निं गल्ल करङन ते फिर इक पीढ़ी दी जेल्लै एह् चीज भुल्ली गेई ते दूई पीढ़ी कदूं जम्मी इसी अग्गें आह्नने आह्ली? हां जी, हां जी। पैह्ली पीढ़ी ने गै गोआई ओड़ी ना। जी, ते जी। चलो तुस बाकी भाशा, में आखनी आं, हर इक सिक्खो, तुसेंगी ते हर कंट्री दी जेह्ड़ी भाशा आनी चाहिदी, लेकिन अपनी भाशा ते नेईं ना छोड़नी चाहिदी। बिल्कुल, अपनी भाशा जेह्ड़ी ऐ, बड़ी जरूरी ऐ। हां जी, हां जी। एह् साढ़ी, तुस आखो, इक सीक्रेट चीज ऐ साढ़े कोल। हां जी। ते जेह्ड़ी भाशा अपनी नेईं गोआनी चाहिदी ऐ। ते बड़ी, में बाह्र गाई आई आं बड़ियें जगहें, उत्थै बड़ी डोगरी दी जेल्लै लोकें सुनेआ ऐ बाह्र, ओह् इन्ने खुश होए, आखदे, "जम्मू दी इन्नी मिट्ठी भाशा ऐ", जबकि जम्मू दा ते बाह्र कुतै नांऽ गै नेईं ना ऐ, सारे कश्मीर गै आखदे न। हां जी। ते में उ'नेंगी बाकायदा आखेआ कि अगर तुस कश्मीर आखगे ओ, में स्टेज उप्पर हैन्नी औना ऐ। अच्छा। कश्मीर अलग चीज ऐ, जम्मू अलग चीज, स्टेट साढ़ी इक्कै ऐ, हां जी। लेकिन भाशा साढ़ी बक्खरी-बक्खरी ऐ और बड़ी डिफरेंट ऐ। हां जी। में आखेआ, "नेईं, में जम्मू दा आई आं, तुस जम्मू आखो मिगी, और में जम्मू दा फोक लेइयै बाह्र आई आं।" अच्छा। लेकिन उ'नें जेल्लै सुनेआ, उ'नें आखेआ कि विदाउट रिदम गा करदे ओ। मेरे कन्नै मते सारे बच्चे गेदे हे। अच्छा। हां, पंज-छे बच्चे गेदे हे, मुड़े बी गेदे हे, कुड़ियां बी गेदियां हां। जी, जी। लेकिन इन्नी पसंद कीती उत्थै लोकें, आखेआ, "बड़ी शैल भाशा, इन्नी मिट्ठी भाशा ऐ डोगरी।" ते पता निं की निं साढ़े बच्चे की निं गा दे, जां घरें बिच की इसी गोआई ओड़ेआ लोकें। ते मेरे आखने दा कि नेईं गोआना चाहिदा ऐ। हां जी। और साढ़े जेह्ड़े मती, पता बच्चें गी कि'यां मार लग्गी गेई ऐ। जी। एह् स्कूलें बिच बी थोह्ड़ा बहुत योगदान जेह्ड़ा डोगरी दा होना चाहिदा हा। हां जी। ते स्कूलें च चलो किश निं, तुस जि'यां पंजाब बिच 10मीं तक तुस पंजाबी पढ़ी सकदे ओ। पढ़ी सकदे ओ। ते किश निं ते चलो पंजमीं तक, छेमीं तक ही तुस डोगरी पढ़ाओ, अग्गें यूनिवर्सिटियें च लाई दी ऐ तुसें। हां जी। ओह् ते खाल्ली बच्चे पढ़दे न, नौकरी आस्तै पढ़दे, डिग्रियां डिप्लोमे लैने आस्तै बच्चे पढ़दे, लेकिन बेस ते नेईं ना ऐ ओह्कड़ा। हां, बेस बिल्कुल बेस ते नेईं ऐ, बेस ते है ही निं ऐ बिल्कुल बी। ते जद तुं'दे कोल बेस गै निं होएआ, तुस उप्परा-उप्परा रट्टा मारगे, ओह् चीज थोह्ड़ी बनी ऐ। हां जी। ते डोगरी जिसले तकर तुस बोलगे ओ निं, तुं'दा बेस नेईं बनी सकदा। नेईं बनी सकदा। है ना? हां जी। और उसी, और में दिक्खेआ कि मुड़े साढ़े काफी सारे, अस बी सफर करने आं, ट्रैवल करनी आं में बी। जी, जी। साढ़े मुड़े बड़े सारे गड्डियें, मैटाडोरें च बड़ी शैल डोगरी बोलदे, बड़े सोह्ने लगदे जेल्लै ओह् बोलदे न। हां जी। लेकिन साढ़ियें कुड़ियें गी थोह्ड़ी मार लग्गी दी, कुड़ियां पता निं शर्म करदियां न, की निं बोलदियां हैन कुड़ियां साढ़ियां। काफी सारा एह् मेरा लामा बी होग कुड़ियें गी, हां जी। मां-प्यो गी बी, कि'यां कि जेह्ड़ियां कुड़ियां नेईं बोलदियां डोगरी हैन, कुड़ियें गी शर्म आंदी डोगरी बोलदे। ते मावां घरें च की निं बोलदियां? ते जां ते उ'नेंगी औंदी गै निं ऐ, जां मतियां अंग्रेजनां न, फिर में ते इ'यां गै आखङ कि ओह् जेह्ड़ियां डोगरी नेईं पर गल्ल थुआढ़ी मैम एह् स्हेई ऐ, अंग्रेज वाकई होए दे, अंग्रेज न होई गेदे न अज्जकल दे लोक। उ'ऐ गल्ल ऐ ना, अंग्रेज बी बनो, अस निं आखदे ऐ, शैल ऐ, बनो अंग्रेज बी तुस। लाने पाने कन्नै ते होई गेदे न। हां। ते पर बोलने उप्पर बी होई गेदे न कन्नै कन्नै। दिक्खो, में हून दिल्ली ही गेदी, पिछले म्हीने दिल्ली गेदी, पार्लियामेंट बिच गेदी ही। उत्थै जेल्लै में अपनी ड्रैस लाई ऐ, में फुल ड्रैस लाई में डोगरी, जेल्लै में उत्थै गेई, जी, जी। कि तुस यकीन मन्नो कि पूरा मीडिया मेरे पिच्छे हा लग्गे दा कि इक इंटरव्यू देओ, एह् मैडम कुत्थुआं आई दी ऐ। अच्छा। एह् मैडम ने, ओह् आखन, "कश्मीर से।" में, "नेईं जी, में जम्मू दी आं।" आखा दे, "जम्मू दी, मतलब, लोक बी बड़े शैल न और ड्रैस दिक्खो, क्या कमाल ऐ।" क्या कमाल ऐ। ते फिर उ'नें मिगी आखेआ कि जल्दी-जल्दी, चलदे-चलदे, दौड़दे-दौड़दे आखन कि "आप पार्लियामेंट में आए हो, मोदी जी के लिए कुछ गाओ।" अच्छा। ते में आखेआ, "हून इकदम जल्दी-जल्दी में मोदी हुंदे वास्तै केह् गां?" जी। तो फिर चलो, जल्दी-जल्दी में दो लफ्ज उं'दे आस्तै गाई ओड़े। अच्छा। ते में दो लफ्ज तुसें गी बी सनाई ओड़नी आं, जेह्ड़े में उत्थै दौड़दे-दौड़दे गाए में। अच्छा। ते फिर ते सारा मीडिया ही पिच्छें लग्गी गेआ ना, आखा दे, "जी, आपने मोदी जी के लिए।" ते में उं'दे लेई दो लफ्ज इ'यां दमाका च आए जल्दी-जल्दी, में आखेआ, "कुत्थुआं दा आया फुल्ल प्यारा जी, कुत्थुआं दा आया सतनाम, पैंछी ओ बेही जायो, बेही जायो, अज्जै केह्ड़ी रात, कल्लै केह्ड़ी रात, छन चंदा फुल्ल लेई जाएओ। मोदी ने भेजेआ फुल्ल प्यारो जी, सांसद दा आए सतनाम। पैंछियो बेही जाएओ, बेही जाएओ, जाए केह्ड़ी रात, कल्लै केह्ड़ी रात, चंदा फुल्ल लेई जाएओ। ते बस एह् में इन्ना आई गेआ फटाफट ते में गाया ते फिर सारा ही मीडिया पिच्छे लग्गी गेआ कि जी आपने उनके लिए गाया, हमारे लिए, सारे फिर मीडिया वास्तै में इंटरव्यू बी कीता। एह्दे उप्पर मोदी जी ने केह् आखेआ? साढ़े प्रधानमंत्री ने केह् आखेआ? प्रधानमंत्री ने ते असेंगी इक थोह्ड़ा जेहा इ'यां दुख रेही गेआ कि प्रधानमंत्री होर साढ़े कन्नै मिले नेईं। अच्छा। लेकिन संसद बिच अस 17 ते 18 तरीक असेंगी काफी 2-2, 3-3 घैंटे बौह्ने दा मौका मिलेआ असेंगी। अच्छा। इं'दा सुनने दा, सारे मिनिस्टर बोला करदे हे, सुनने दा असेंगी मौका मिलेआ। जी, जी। ते पर थोह्ड़ा हारा इ'यै असेंगी बी लाह्मा रेही गेआ कि मोदी होरें साढ़े कोल असेंगी मिलन नेईं आए हैन। ते अच्छा। चलो, उं'दी बी मजबूरी होंदी ऐ। जी, जी। कि प्रोटोकाल होंदा थोह्ड़ा जेहा, बिल्कुल, बिल्कुल। है ना? हां जी, हां जी। ते चलो, कोई निं, एह् चलदा रौंह्दा ऐ, है ना? वैसे ते मैम, साढ़ी भाशा बड़ी गै खटोई दी ऐ। जी। इक मिट्ठी बड़ी ऐ ते खटोई दी बी बथ्हेरी ऐ। जी, जी, जी। पिछले एपिसोड च बी साढ़े ना सूरज सिंह जी आए दे हे। जी। ते उ'नें बी एह् गल्ल आखी ही कि डोगरी जेह्ड़ी ऐ, साढ़े बच्चे खासकर मां-प्यो भुल्ला दे न, साढ़े लोक जेह्ड़े न, उसी भुल्ला दे न। भुल्ला दे, ठीक। बोलदे निं हैन अपने बच्चें कन्नै, बोलनी बी चाहिदी। उ'नें बी सारें गी एह् संदेश दित्ता कि बोलनी चाहिदी ऐ डोगरी, इसी समझी लैओ कि मरी गै गेदी ऐ हून। मरी। और इसी मारने आह्ला कोई निं, अस आपे आं। आपे गै, आपे गै। ते इक गल्ल जेह्ड़ी उ'नें लोक संगीत आस्तै आखी ही, जी। सूरज सिंह होरें, ओह् हा कि उ'नें बी दस्सेआ साढ़े दर्शकें गी कि जेल्लै अस गान्ने आं, जी। गांदे-गांदे बी बड़ी इक शैल कला ऐ साढ़े लोक संगीत च कि गांदे-गांदे अस सिद्धा सा कोला गा, गा तू पा, हां, जन्ने आं। जी, जी। जि'यां हून तुसें गाइयै बी दस्सेआ। एह्दे बारे च मैम थुआढ़ा केह् ख्याल? एह्दे च दिक्खो, हून ते काफी सारे इंस्ट्रूमेंट कन्नै आई गेदे बज्जने आस्तै, सुर बी तुसेंगी देई ओड़दे न ओह्, हां जी। है ना? पैह्ले जमाने बिल्कुल अनपढ़ लोक होंदे हे, हां जी। शाही अनपढ़ लोक होंदे हे। ते दिक्खो, मालक बल्ला उं'दे अंदर किन्ना गुण हा। जी। कि स्हेई गल्ल आखी, सा, पा, गा कुत्थै लेई जंदे हे इसी? कुत्थै लेई जंदे, हां जी। इक थल्लै गा दा, लेकिन उ'न्नै कदें बी खुंझना निं अपने सा कोला। हां जी। ते दूआ गा करा करदा ऐ, उ'न्नै अपने सुर उप्पर, बिल्कुल अपने सुर उप्पर खड़ोते दे रौह्ना। जी, जी। त्रीया जेह्ड़ा, उ'न्नै अपना सुर लेई जाना, और इक जेह्ड़ा हा, जेह्ड़ा बिच मेन लीड करदा हा, हां जी। उ'न्नै अपने फिरदे रौह्ना, ओह्दे भाखा दे बिच फिरदे रौह्ना। हां जी। लेकिन जेह्ड़े-जेह्ड़े ओह्दे बिच जेह्ड़ा-जेह्ड़ा बी सुर ला दे, चाहे ओह् जनानियां ला दियां, चाहे ओह् मर्द ला दे हे, और ओह् बिल्कुल तुसेंगी इन्ना सुरीला, ओल्लै एह् गल्ल ही कि ओल्लै तुसेंगी लफ्ज नेहे समझ औंदे हैन। और उं'दे जेह्ड़े सुर होंदे हे ना, जी। ओह् इन्ने पक्के होंदे हे कि ओह् तुस उं'दे सुरें च गै सेही करी सकदे हे कि एह् केह् चीज गा दे, किन्नी सुरीली चीज ऐ जेह्ड़ी एह् गा करदे न। जी, जी। ते तां करियै आखेआ कि ओह् अनपढ़ लोक हे, दिक्खो, उ'नें बी साढ़े आस्तै एह् बरासतां जोड़ियै रक्खियां। हां जी। ते अग्गों असें की गुआइयां, असें मुख्ता च थ्होइयां, असें की गुआइयां एह्? साढ़ा बी फर्ज बनदा, अस सांभियै रखचै, संजोइयै रखचै इसी। जबकि हून ते साढ़े कोल स्हूलतां बड़ियां न। हून साढ़े कोल दिक्खो, तुसें आखेआ हारमोनियम आई गेदे, तुस सुर पक्के रक्खी सकदे ओ एह्दे पर। अगर तुस इसी, एह्दी प्योरिटी चेता करो, जेह्ड़ियां भाखां एह्दे च, लफ्ज साढ़ा पर्यावरण, ते हर इक चीज आंदी ऐ एह्दे च। हां जी। जम्मने कोला लेइयै मरने तक एह्दे जेह्ड़े साढ़े, एह्दे बिच एह् आई जंदे न, लफ्ज आई जंदे एह्दे च, खाने, पीने, लाने, मतलब कोई बी चीज तुस आखो, की कि फोक होंदा ही पर्यावरण उप्पर ऐ। हां जी। पूरा साढ़े जम्मने कोला लेइयै मरने तक, मरने तक दे साढ़े गीत होंदे न। हां जी। कि अज्ज ते हून चलो ओह् बी नेईं रेह्दे हैन, ओह् ते बिल्कुल ही खत्म होई गे न। जी, जी। ते एह् गल्ल ऐ कि डोगरी साढ़ी बड़ी मिट्ठी भाशा ही, पर इसी गुआने आह्ले अस लोक आपूं गै आं, है ना? हां जी। अस केह् करचै? और कुछ लोक मते आखदे न, "एह्दे चा केह् लब्भना असेंगी डोगरी बोलियै?" किश अस जेल्लै अच्छा। कुसै गी आखचै ना, "डोगरी बोलो तुस शैल", आखदे, "एह्दे चा केह् लब्भना? तुसें केह् लब्भा एह्दे चा?" ओह् इ'यां किश तुपदे एह्दे च। ओह् आखदे, "किश लब्भना चाहिदा एह्दे च तुसें।" में दिक्खो, में डोगरी बोलनी आं, में डोगरी गान्नी आं। इस डोगरी दी, लोक आखदे, "अस डोगरी प्रमोट करा करदे।" नेईं, डोगरी असेंगी प्रमोट करा करदी ऐ। इस डोगरी ने मिगी देश विदेशें च लेई गे। हां जी। कि में जिसलै इसी गाया, लोकें आखेआ, "इन्नी सुरीली भाशा।" हां जी। मतलब, भाशा तुं'दी, आप लोगों की, जम्मू की इतनी खूबसूरत भाशा है, इतनी मीठी भाशा है। में ते आखा दी आं, जिसलै में बम्बे गाया, बॉलीवुड दे लोक आए साढ़े कोल, उ'नें आखेआ कि जब आपने मैडम स्टेज पे आलाप किया, जी। और ऐसे लगा हमारा दिल निकाल के ले गई हो। अच्छा। खाली आपने जब आलाप किया, गाना तो हमें समझ नहीं आया, लेकिन क्या भाशा है जम्मू की, हैं? ते क्या साढ़ी भाशा गी नजर गै खाई गेई ऐ, जि'यां आखो, नजर गै खाई गेई ऐ। दिक्खो ना, अगर इन्नी अच्छी मिट्ठी भाशा ऐ, क्यों नेईं बच्चे बोलदे हैन? एह् बी इक किस्म दी, अगर अज्ज दे बच्चे, में आखनी आं, इस भाशा गी बोलङन, एह् इक एक्स्ट्रा बोल्ली आई जाग थुआढ़े कोल। बिल्कुल। जि'यां फ्रेंच तुस बोलदे ओ, हां जी, हां जी। अंग्रेजी बोला करदे ओ। जी। मतियां साढ़ियां रूस बिच बच्चे जंदे साढ़े, ओह् रूसी बोलदे, पैह्लें सखांदे गै इक साल पूरी उ'ऐ न। हां जी। ते होई सकदा एह् बी तुं'दे कोल इक एक्स्ट्रा भाशा आई जा। आई जा। जिसलै तुस कुसै गी आखगे, "साढ़े कोल डोगरी बी ऐ", हां जी, है ना? हां जी। उ'नेंगी थोड़ी तुसेंगी पुच्छना, "तुस डोगरे ओ?" उ'नें आखना, "इक भाशा साढ़े कोल एक्स्ट्रा बी ऐ।" बिल्कुल। ते जिसलै इन्नी शैल भाशा तुस बोलगे ओ, जिसलै गागे ओ, ते काफी सारे साढ़े नेह् लफ्ज सीक्रेट होंदे न, जेह्ड़े तुस कुसै सामनै बोलगे ओ, ते तुस, ओह् मतलब गै निं, अगला दूआ बंदा समझी जाग थुआढ़ी भाशा, है ना? हां जी। ते इस्सै गल्ला अपनी भाशा जेह्ड़ी, इसी तुस सीक्रेट बी आखी सकदे ओ। ते अगर तुस इसी प्योर करियै बोलगे ओ, ते ओह् सीक्रेट ऐ। इ'यां जे उप्परा उप्परा बोलगे ओ, फिर तुस सारे समझी लैंदे। साढ़ी डोगरी आम समझी लैंदे लोक। हां जी, हां जी। हिंदी आह्ले बी समझी लैंदे। हां जी। लेकिन जिन्नी साढ़ी प्योर भाशा ना, साढ़ी जेह्ड़ी डोगरी, जी, जी। ओह्दे अगर कुछ लफ्ज तुस लेई लैगे ओ ना, ते ओह् कोई जम्मेआ निं समझने आह्ला। इन्ने मुश्कल लफ्ज न साढ़े। मैम, ते जी। इक दो लफ्ज। जी। जि'यां दिक्खो, अस हून कोई चीज थल्लेआ चुक्कनी होंदी ऐ कोई चीज। जी, जी। ते अस काफी सारे आखने आं, ते अस, मतलब, इ'यां आखने आं, "थल्लेआ चुक्की लै।" हां जी। है ना? ते इसी मता डोगरी प्योर च आखदे झिगड़ेओ। अच्छा। झिगड़ेओ होना बच्चे गी नेईं पता। हां जी, है ना? हां जी। जे प्योर लफ्ज ऐ, अगर तुस कुसै सामनै आखगे झिगड़ेओ, अगले गी केह् पता एह् केह् आखा दा? तुस अपना, तुं'दा कम्म बी होई गेआ ते अगले गी समझ बी हैनी होई, तुसें चीज बी थल्लेआ चुक्की लेई। हां जी। मता हून ते बच्चे थल्लै गै आखा दे, है ना? हां जी। इ'यां मता साढ़ा डोगरी दा लफ्ज ऐ झिगड़ेओ। जि'यां साढ़ा आम, साढ़े हून अस्पताल गै आखदे नी। हां जी। साढ़े लोक इ'यां हून आम, अस बी अस्पताल गै आखने आं। अस्पताल आखने आं, लेकिन डोगरी च अस सोआखाना बी आखने आं। सफाखाना आखदे उर्दू च, लेकिन सोआखाना आखदे साढ़े डोगरी च। जी, जी। है ना? पैह्ले लोक आखदे होंदे हे। ते मता सारा, में दिक्खो, कल इ'नें कुड़ियें गी पुच्छा दी, अस त्रप्पना आखने आं। त्रप्पना बड़ा घट्ट पता जागतें दी, लेकिन ग्राएं दे बच्चें गी पता त्रप्पना। ते जि'यां अस रस्सी खेढदे हे निक्के होंदे, ते अस इ'यां इ'यां रस्सी खेढदे हे, ते जिसलै अस उप्पर थल्लै आने आं, आखदे नी कि बच्चा त्रप्पा करदा, त्रप्पा करदा। इद्धर त्रप्पा दा, उद्धर त्रप्पा करदा, है ना? इ'यां काफी सारे लफ्ज साढ़े डोगरी दे जेह्ड़े न कि ओह् अज्ज नेईं बच्चें गी पता ऐ। और काफी सारे साढ़े जेह्ड़े बन बरूटे न, बूह्टे जि'नेंगी अस आखने आं, हां जी। पौड़ें आह्ले बूह्टे न, आम ते मते बच्चें गी पौड़ां बी निं पता केह् होंदियां न। हां जी। उ'नेंगी जड़ां गै आखदे न। हां जी। पौड़ें आह्ले बूह्टे होंदे, उ'नेंगी अस जंगली बूह्टे आखने आं। मते सारे नेह् बूह्टे जि'यां ककोए न, अज्ज बच्चें गी, मिगी लगदा निं कुतै शैह्रें दे, ग्राएं दे बच्चें गी पता होना शायद ककोए केह् होंदे, लेकिन ग्रां दे बच्चें गी थोह्ड़ा पता, शैह्रें दे बच्चें गी हैनी पता। नेईं पता होना। बूह्टा बी नेईं पता होना, हां जी। ककोए कुसी आखदे। गरने दा फिर बी पता ऐ थोह्ड़ा थोह्ड़ा, है नी? साढ़ी इक ओह्दे बिच भाख गांदी ऐ, साढ़ी मल्लका पुक्खा राज ने गाई दी ऐ, "बाह्र सपाही कि'यां रौंह्दे न", उ'नेंगी अस बी गान्ने आं, डोगरी च गान्ने आं उसी अस। हां जी, हां जी। लेकिन ओह्दे च मतियां सारियां साढ़ा पर्यावरण गै आंदा ऐ, आंदा ऐ ना? हां जी। लेकिन ओह्दे च काफी सारे बच्चें उसी समझ निं लग्गी ओह्दे च ओह् केह् गा करदी ऐ, ते ओह् नैट्ट उप्परा लुआई लेई, ते उसी मैंखड़ां आखा करदे। साढ़ा इक जंगली बूह्टा ऐ, उसी बरैंकड़ आखदे न। हां जी। उसी बच्चें आखे दा मैंखड़ां, जबकि मैंखड़ कोई चीज गै निं ऐ। चीज गै निं ऐ। उसी मैंखड़ आखे दा, लेकिन ओह् ऐ बरैंकड़, है ना? हां जी। कप्पी कप्पी ऐ, जद कि कप्पी कप्पी ते थोह्ड़ा बच्चें गी पता होना, ते ओह् आखा दे न मैंखड़ां कत्ती कत्ती ऐ। ना कोई मैंखड़ चीज ऐ, ना कोई कत्तना चीज ऐ, ओह्दे च उ'न्नै आखे दा ऐ, "बरैंकड़ां कप्पी कप्पियै छप्पर जे पांदे।" है ना? हां जी। ते इ'यां गै कि बच्चे अजकल्ला दे न, कुसै गी पुच्छना चाहिदा, गाओ गीत डोगरी, बड़े शैल बच्चे गीत गा दे न। ते मता सारा गीत, इक में होर बी आखङ कि जेह्ड़ी प्योर डोगरी ऐ ना, उसी गीतड़ुएं बिच बी पलचाई ओड़ेआ इ'नें ज्यादा। जेह्ड़े गीतड़ू गा दे, अच्छे गा दे न, शैल गा करदे, अस नेईं आखदे, लेकिन डोगरी गी पलचाई गे एह्दे बिच। गीतड़ू अपनी जगह ऐ, डोगरी गीत अपनी जगह न। अपनी जगह न। अपनी जगह ना, इक इं'दा अपना अपना मुकाम ऐ इं'दा। हां जी। कि डोगरी गीत जेह्ड़े गीतड़ू होंदे नच्चने आह्ले, ओह्दे कन्नै तुस नच्चदे ओ। नच्ची सकदे। तुस ओह्दे च किश बी मिक्स करी लैओ, प्हाड़ी करी लैओ, पंजाबी करी लैओ, कुछ बी करी लैओ, कि ओह् नच्चने आह्ले। लेकिन डोगरी गीत साढ़े जेह्ड़े गाने आह्ले न। हां जी। और काफी साढ़ी डोगरी बची दी बी ऐ, ऐसी गल्ल निं ऐ कि साढ़ी डोगरी खत्म होई गेई ऐ। और साढ़ी डोगरी बी अस इसी नेईं आखी सकदे, की कि पूरी साढ़ी जम्मू बैल्ट दी ऐ डोगरी। एह्दे बिच साढ़ी बनी बसोहली बिच बची दी ऐ, डोगरी बची दी ऐ। साढ़े प्हाड़ी इलाके च इद्धर जाओ टुरी तुस, इद्धर अखनूर कोला उप्पर उप्पर काफी सारे इलाकें च जाओ टुरी, साढ़ी डोगरी बची दी ऐ बड़ी सारी। घरें च बोलदे न लोक, में मते सारे लोकें कोल मिलनी होन्नी आं। हां जी। लेकिन डोगरी बची दी ऐ। साढ़े जम्मू च बी ऐ, ऐसी गल्ल निं कि जम्मू च डोगरी निं ऐ, जम्मू च डोगरी ऐ। लेकिन उ'ऐ तुसें में आखेआ ना, जि'यां आखदे कि झिगड़े हो, उ'नें झिगड़े निं पता, ओह् आखदे थल्लेआ चुक्क कोई चीज, है ना? हां जी। ते ग्राएं च तुस जागे, तुसें काफी साढ़े प्योर जेह्ड़े लफ्ज प्योर डोगरी सुनने गी लब्भनी। सुनने गी लब्भी जाङन। ते इस गल्ला कि काफी सारी बची दी ऐ साढ़ी, जेह्ड़े जम्मू दी गोजरी ऐ जेह्ड़ी, हां जी। गोजरी बड़ी शैल पूरी बची दी। पूरी बची दी। ओह् बड़ी शैल आपे बिच्चें गोजरी च गल्ल करदे, कश्मीरी अपनी कश्मीरी च कश्मीरी च गल्ल करदे, ओह् छड्डदे निं उसी। ओह् निं छोड़दे न, बिल्कुल निं छोड़दे न। बिल्कुल निं छड्डदे। ते साढ़े लोक न, जित्थै दो बंदे किट्ठे होङन, पिच्छें भाएं डोगरी बोला दे होङन, जेल्लै दो बंदे, कुड़ियां खास कर, जित्थै चार कुड़ियां खड़ोती दियां, उ'नें अपनी बिच लुच्च सेकना, उ'नें आखना, "एह् नेईं जी, इत्थै एह् दो कुड़ियां न ते में की पिच्छें घट्ट रेही जां?" बस, बस। उ'न्नै हिंदी लेई पौना बोलना। है ना? उत्थूं साढ़ा बेस खराब होएआ ना। अजकल ते हिंदी बी घटी गेदी। हिंदी बी घटी गेदी। स्हेई गल्ल आखी। अंग्रेजी गै चला दी ऐ। अंग्रेजी चला करदी ऐ। ते चलो, अंग्रेज ते नस्सी गे हे इत्थूं, छोड़ियै उ'नेंगी कड्ढेआ हा इत्थूं बड़े औखे। अंग्रेजी छड्डी इत्थै। ते अंग्रेजी जेह्ड़ी ओह् अपनी ओह् छोड़ियै गे ते साढ़े लोकें ओह् उद्धर साढ़े दिक्खो भजन गांदे अंग्रेज इन्ने शैल, साढ़े कृष्ण भगवान दे भजन गांदे, साढ़ियां भाशां ओह् जेह्ड़ियां हिंदी च गा दे न। हिंदी च गा दे, अडाप्ट करदे ते साढ़े आह्ले कक्ख खास कर अस जे वृंदावन सुनचै अस ते ओह् ब्रज भाशा च बी गांदे न। ब्रज भाशा च गांदे ते साढ़े आह्ले अंग्रेजी बोलङन ना, ओह्दे बिच अपने आप दी समझदे कि अस जेल्लै अंग्रेजी बोलां, जेह्ड़ा साढ़े कोल दूआ सुना करदा ऐ ना, हां जी, हां जी। सोचो बहुत पढ़ी लिखी दी ऐ, है ना? हां जी। ते पढ़ाई लिखाई इत्थै, जेल्लै तुस डोगरी प्योर बोलगे ओ, उत्थै पता लग्गग तुस पढ़ी लिखी। ना, ना, जेह्ड़ी अज्ज दी डोगरी तुस बोलगे ओ ना, हां जी, हां जी। में आखा दी आं ना, थुआढ़े कोल बी इक फ्रैंच भाशा आई जानी ऐ, अलग भाशा आई जानी ऐ। प्योर डोगरी जेल्लै चौं अंग्रेजें दे सामनै तुस बोलगे ओ, हां जी, हां जी। अगले दी अक्खियां खु'ल्ली जाङन, "लै जी, लै, क्या कमाल, ये कौन सी भाषा बोल रहे हैं?" हां। हैं? पता लग्गग। बिल्कुल। ते इस्सै गल्ला में काफी सारा बच्चें गी अच्छा लगदा ऐ, में बच्चें गी एह्दा, डोगरी दे काफी, में काफी सारे बच्चें गी चीजां आह्नियै दस्सनी आं। अच्छा। कि एह् दिक्खो, एह् चीज साढ़ी डोगरें दी ऐ। बड़ियां साढ़ियां, हाल्ले साढ़ी ब्याहें बिच इस्तेमाल होंदियां, साढ़ियां छाबड़ियां होंदियां न, खोखड़े होंदे न, खोखड़े होंदे न, हां जी। छाबड़ियां होंदियां, छज्ज जेह्ड़े अजकल, छज्जा दा फिर बी पता जागतें गी, खोखड़ें दा निं पता ऐ, खोखड़ें दा निं ना पता ऐ। हां जी। ते पक्खियां पैह्लें साढ़ियां जनानियां बनांदियां, मन्नेआ पैसा आई गेआ बड़ा हून, ओह् निं गल्ल ऐ, इक मशीनें कन्नै हर चीजां, लेकिन जो साढ़ियां अपनियां चीजां जि'नें च कुछ गरीब लोक होंदे हे, उ'नेंगी फायदा बी होंदा हा। टोकरियां बनांदे हे, छज्ज बनांदे हे, छाबड़ियां बनांदे हे, इक बिजी रौंह्दे हे लोक। हां जी। ते अज्ज छाबड़ियां ते छज्ज ते खोखड़े कुत्थै बनाने जे मोबाइल छोड़न इ'नेंगी ते बनान। बच्चें गी मोबाइल गै नेईं ना छोड़ा करदे। नेईं छोड़ा करदे। नेईं ना छोड़ा करदे हैन। ते बच्चें दमाग खराब होई गे, बच्चें दी अक्खियां खराब होई गेइयां। अक्खियां खराब होई गेइयां। निक्के निक्के बच्चे दिक्खो, ऐनकां लग्गी दियां न। हां। 3-3 साल्लें दे बच्चे गी ऐनक लग्गी दी। ऐनकां लग्गी गेदियां। ते कोई निं, नेईं बोलङन भाशा ते में ते कुड़ियें गी अज्ज दी आखङ, तुसें ते पाप बी लग्गग। जे तुस डोगरी निं ना बोलगे, तुसें पाप बी लग्गग। कि'यां कि अपनी मां जेह्ड़ी होंदी ऐ ना, हां जी। एह् बी जेह्ड़ा कोई एह्दे कन्नै बैर बरोध करग ना, जी, जी। तुसें पाप लग्गना। ते मेरे आखने पर डोगरी सारियां बोलो। जिसी नेईं औंदा, मेरा फोन नंबर ऐ, सारे लोकें कोल ऐ फोन नंबर, तुस लेई लैओ। कोई गीत गांदे ओ, साढ़ा कोई बी डोगरी गीत गांदे ओ, उसी प्योर करियै गाओ, शैल करियै गाओ, सुरीला, मिट्ठा करियै गाओ। जी, जी। ओह्दी टोन आह्नो ओह्कड़ी गले च, जेह्ड़ी साढ़े डोगरें दी ही, डोगरें दी ही। बिल्कुल, बिल्कुल। साढ़ा दिक्खो, पैह्लें-पैह्लें आखदे हे कि आला मारो। हल्ली कि मिगी पता निं होना जागतें गी कि अज्ज पता होना आला मारो। और आला मारना आखदे कुसै गी बलाना। हां जी। आला मारदे हे, इन्ना सुरीला लगदा हा, इन्ना सुरीला लगदा हा जेल्लै आला मारदे हे ना कुसै गी। हां जी, हां जी। इ'यां लगदा कोई अपनापन ऐ। और अपनापन होंदा बी ऐ हा। जी। जेल्लै कोई मां आला मारदी ही जां प्यो आला मारदा, इत्थै तक्कर कि ताए चाचे बी, अगर बच्चा अग्गै पिच्छै कुतै होई जंदा हा ते ओह् बी आला मारदे, "आला मारो हां, कुद्धर गेआ ऐ?" कुद्धर गेआ? हैं? हां जी। ते ओह् गल्ल ही कि साढ़ी भाशा बड़ी अच्छी ऐ, तुस घर बच्चें कन्नै बोलगे, इक समां ऐसा औग कि तुप्पना पौना ऐ बंदा, कोई डोगरी बोलने आह्ला ऐ जां बिल्कुल, नेईं ऐ। बिल्कुल। ते अगर तुसें रक्खी दी होग सम्हालियै, ते होई सकदा तुं'दी बी कल बड़ी कदर पवै। कदर पवै, हां, बिल्कुल मैम, ओह् ते गल्ल थुआढ़ी स्हेई ऐ। वैसे मैम, दिक्खेआ जाए ते शास्त्रीय संगीत च बथ्हेरियां शैलियां न। बड़ियां न, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा न। हां। उ'आं गै अस दिखचै ते लोक संगीत च बी ऐ, जि'यां जातरां न, हां, कारकां न, मसादे न। साढ़े मसादे न, मेले, मसादे, हां जी। बारां, बारां न, कारकां, भाख होई गेइयां। सुहाग, घोड़ियां, छंद, फिर केह् आखदे न उ'नेंगी, ब्याहियां, हां जी। है ना? फिर साढ़े बड़े स्हेई, छिंजां साढ़ियां, हां जी। छिंजां साढ़ियां। ते मिगी बी निक्की, असेंगी खैर छिंजां जेह्ड़े गाने आह्ले हे, ओह् गांदे हे उस जमाने, जी, जी। छिंजां। ते ओह् आखदे हे, "छिंज बज्जी, छिंज बज्जी, छिंज बज्जी, छिंज जी। आओ पैंचो, बवो पैंचो, साढ़े पिंड छिंज जी। जंग भज्जै, बांह् भज्जै, साढ़े सीमै नेईं लग्गै। ढोल बज्जा, छिंज बज्जी, साढ़े पिंड छिंज जी।" इ'यां ओह् कन्नै-कन्नै बोलदे जंदे हे, कन्नै-कन्नै फिर ओह् भलवान जेह्ड़े नच्चदे हे ना, हां जी। ओह्दे छिंजा बिच घुलदे हे। जी, जी, जी। मालियां होंदियां हां रक्खी दियां। हां जी। ते साढ़े जमानै उ'आं आखदे हे कुड़ियें, जनानियें छिंज निं दिक्खनी नेईं होंदी। दिक्खनी, हां जी। ते पर छिंजां गांदे हे। और छिंजां जेह्ड़ियां थानें पर बी गाइयां जंदियां हां। हां जी। देवी देवतें दे थानें पर गाइयां जंदियां हां। आहो। पीरें फकीरें दियें थानें पर, जगहें उप्पर छिंजां गाइयां जंदियां हां। बारां जेह्ड़ियां खासकर साढ़ियां बीरें दियां गाथां होंदियां हां, बारां जेह्ड़ियां साढ़ियां न। हां जी, हां जी। ते जेह्ड़ियां कारकां हां, एह् साढ़ी देवी देवतें दी बड़े आदर मान कन्नै कारकां गाइयां जंदियां हां, इ'नेंगी नाथ लोक गांदे हे। हां जी, हां जी। एह्दे उप्पर थानें पर बेहियै गांदे हे और बड़ा आदर दिंदे हे। हां जी, हां जी। ते अज्ज ते में बी दिक्खा दी आं कि कारकें बिच आदर इन्ना रेहा निं ऐ। ते मैम, इं'दे च मता फर्क केह् ऐ? इं'दे च मता फर्क इ'यै कि जेह्ड़ियां कारकां न, ओह् देवी देवते जेह्ड़े साढ़े हे, बाकी फर्क किश निं, गाने च कोई फर्क निं, ढोल बी उ'ऐ जेहा बजदा ओह्दे च। अच्छा। लेकिन ओह्दे च थोह्ड़ा जेहा इन्ना फर्क एह् आई जंदा कि जेह्ड़ियां कारकां होंदियां न, हां जी। एह् देवी देवतें दी खुश करने आस्तै उं'दे थानें पर गाइयां जंदियां। हां जी। बारां जेह्ड़ियां, एह् साढ़ियें बीरें दियां, योधा जेह्ड़े साढ़े लड़े दे बीर, जी, जी। एह् उ'नेंगी जोश देने आस्तै, अज्ज दे बच्चें गी जोश देने आस्तै कि अगर जेल्लै अस बारां गागे, और ओह् मतियां सारियां बारां जेह्ड़ियां राजवाड़ें दे टाइमें च गाइयां जंदियां हां, जि'यां जंग करन जंदे हे। हां जी, हां जी। जंग करन जंदे हे, उसलै उ'नेंगी बारां सनाइयां जंदियां हां। कि जेल्लै उ'नेंगी अस बारां सनागे, बड़ियां खुश होंदे हे, फिर उं'दे च जोश आंदा हा। जी। है ना? जी। कि जोश आंदा हा, फिर ओह् इस जोश गी लेइयै जंदे, असें जित्तनी ऐ। जित्तनी ऐ। ओल्लै हत्थें कन्नै होंदियां हां ना लड़ाइयां, ओल्लै कोई बरूद बगैरा नेहा होंदा, तलवारें कन्नै होंदियां हां। हां जी। ते उस बेल्लै एह् गाइयां जंदियां हां। ते हून दिक्खो, सुहाग जेह्ड़े, एह् साढ़े ब्याह् गी गाए जंदे। हां जी। कुड़ी दे ब्याह् गी सुहाग गाए जंदे, मुड़े दे ब्याह् दी अस घोड़ियां गान्ने आं, बच्चा जम्मने पर ब्याहियां गान्ने आं, है नी? हां जी। मुड़े दे ब्याह् जां दे बिच अस सिट्टनियां बी दिन्ने आं, जिं'दा हून रवाज बड़ा घट्ट होई गेदा। घट्ट होई गेआ। हां जी। औंदियां गै निं कुसै गी गानियां बी, केह् न, कुसै ने आंदियां गै निं कुसै दी। ते ओह्दे बाद जेह्ड़े साढ़े मसादे होंदे हे, हां जी। एह् बी साढ़े जेह्ड़े ओह्दे पर देवी देवतें दे नांऽ लेइयै मसादे, एह्दे बिच साढ़े मते सारे जेह्ड़े वाद्य यंत्र हे, ओह् बजदे न एह्दे कन्नै, घैंटियां, कैंसियां, अच्छा। तबला, ढोलकी, केह् आखदे, बीन, एह्दे कन्नै मते सारे ओह् मते सारे बजदे। ते मसादे गाए जंदे न। अच्छा। फिर साढ़े जेह्ड़े न, उ'नेंगी आखदे हे कि बिसमपते। अच्छा। इक साढ़े बिसमपते दो तरीके दे होंदे हे कि असें कुसै, में बजुर्ग कोला, कुसै कोला सुनेआ हा, बिसमपते जेह्ड़े होंदे, ब्रह्मा विष्णु दे बी होंदे। अच्छा। ब्रह्मा विष्णु दे टाइम उप्पर सवेरै, मार्निंग बिच जिसी आखदे, सवेरै, सत्ते सवेलै। हां, जेह्ड़ा पिछला पैह्र होंदा, ओह्दे च एह् गाए जंदे हे। लेकिन मी कुसै बजुर्ग ने इक बारी दस्सेआ हा केईं जेह्ड़े बिसम पते होंदे न। जी। एह् जिसलै पैह्ले जमाने बड़ी, होई सकदा मता चिर पैह्लें दी होऐ, कोई हूनै दी गल्ल निं अस करा दे, हून ते बड़ा युग नमां आई गेआ ऐ। जी। उसलै आखदे होंदे हे कि जिसलै एह् लेडी जेह्ड़ी होंदी ही, कि'यां कि उसलै डाक्टर, दाइयां बगैरा, नर्सां कोई नेईं हियां होंदियां। हां जी। दाई गै जेह्ड़ी बच्चे पैदा करदी ही। हां जी। ते उसलै लेबर पेन जेह्ड़ी एह् नैचुरल होंदी ही। हां जी। अजकल ते निं ना, एह् बी निं रवाज रेहा, है ना? ना। ते उसलै आखदे हे कि जेह्ड़ियां सस्सरियां होंदियां हां, जी। उ'नेंगी पता होंदा हा बच्चा कोल्लै पैदा होना ऐ। जी। ओह् जेल्लै लेबर पेन लगदी ही, उसलै आखदियां हां, "बिसम पते गाओ।" ते ओह् केह् करदियां हां, उ'नेंगी चक्की देई ओड़दियां हां। उ'नेंगी पता होंदा हा कि पैह्ला बच्चा ऐ, इसी 72 घैंटे लग्गने, 2 ध्याड़े, 2.5 ध्याड़े लग्गने। जी, जी। सस्सरियें गी पता होंदा हा, दाई सनाई जंदी ही। हां जी। कि ओल्लै ओह् फिर केह् करदियां हां, जेल्लै उ'नेंगी लेबर पेन लगदी ही, ओल्लै ओह् केह् करदियां हां कि ओह् कन्नै चक्की पींह्दियां हां, कन्नै राम दा नांऽ लैंदियां हां। अच्छा। विष्णु भगवान दा नांऽ लैंदियां, सीता माता दा नांऽ लैंदियां, "माता रानिये मी बख्श", देवी देवतें दे नांऽ लैंदियां, एह्दे कन्नै गीत गांदियां, कन्नै चक्की पींह्दियां, केईं उखली बिच दाने छड़दियां हां। अच्छा। ते फिर ओह् जेह्ड़ियां हां कि ओह् एह् बिसम पते उस तरीके कन्नै बी गाए जंदे हे। अच्छा, अच्छा। ते लेकिन इसी मते सारे जेह्ड़े लोक न, एह् जेह्ड़े पूजा पाठ करने आह्ले, इसी सवेरै बी एह् भगवान विष्णु गी याद करियै एह् गाए जंदे। गाए जंदे। मतलब तुस उस चाल्ली बी गाई सकदे ओ, क्योंकि में बी कोई मती बुड्ढी ते है निं ऐ कि मिगी मता पिछला जेह्ड़ा पता होऐ, लेकिन में काफी सारे पुराने बजुर्गें कोल मिलदी रौह्न्नी आं। हां जी। फिर अपनियां पुरानियां चीजां पुछदी रौह्न्नी आं। फिर मिगी थोह्ड़ा थोह्ड़ा नालेज ऐ, ते होई सकदा केईं जगह मिगी बी नेईं समझ होऐ। खैर, मेरे कोला मते बजुर्ग लोक मिगी सुना दे होन, जी, ते अगर कुछ गलत होग ते में आखनी आं, मिगी बी माफ करी ओड़ेओ। पर इ'यां में ऐ कि में इन्ना हारा, जिन्ना मिगी नालेज ऐ, में इन्ना हारा सनानी आं।